सूर्या। बढ़िया भैया। हाँ। घर के मन कहाथे भैया, शादी उदी कर ले, ऐसे कहिके। मोर मन नहीं हे बर बिहाव करे के अभी, सही बता। ऐसे का? त तैं ह त कर कम से कम। अबे, वो चुतियापा काम नहीं करों मैं, शादी बर बिहाव नहीं करों। हाँ। मैं है ना, हाँ। लव मैरिज करहूँ यार। अरे मिलबेच करही, एक न एक झन तो लड़की दिखबेच करही यार, मनपसंद के लाइक। लड़की मिलना जरूरी हवय, लड़की कहाँ मिलही? हैं? लड़की कहाँ मिलही? अरे कई एक है यार। हाँ। मोर सामने में अगर करना चाहूँ तो अभी मिल जाए। मैं लव मैरिज करूँ यार, शादी चक्कर बेकार है यार। अरे दादा रे, ये लड़की ला देख भाई, का चाल हे, का ढाल हे, का रंग हे, का रूप हे। माँ कसम भाई, दिल ऐसे लगत हे, माँ कसम में कोई लड़की अगर पट जातिस ना, माँ कसम भाई, लव मैरिज एकरे से कर लेते। एकरे से कर लेते कि लेकिन कोन जनी कैसे गेर में नहीं आही, ट्राई करत करत अभ्यास के काबर कहिथे रे, जड़ मत हो तो सुजान। हाँ। हे बस में नहीं होय। हाँ। देख डरे, कुछ हाथ उथ मार ना, देख कुछ इशारा उशारा होती, कनेक्शन मिलते तो यहाँ हो जाए। कसम, स्माइल करत हे बे। अबे सुन ना। हाँ? दुनिया ल छोड़। हाँ। तैं है ना, ओला लाइन देथे, तूने हाथ मार के देख, ओके रिप्लाई आ गे ना समझ से। देख। हिला दिस बे, हाथ हिला दिस बे। जाओं का भाई? हैं? आगे पीछे देख, देख। ते ही कर खड़े रह। हाँ, मैं देखत हूँ भाई। ए वो, तोर का नाम हे बता ना? तोर का नाम हे बता ना? मोहनी। कोन गांव रहिथस वो? कोन गांव रहिथस? चिखली पारा। चिखली में रहिथस वो? अउ सब बढ़िया बढ़िया ना? हैं? अउ घर में कोन कोन रहिथो पगली? घर में कोन कोन रहिथो? मोर अम्मा, मोर पापा अउ मैं। अगर मान लो कोई लड़का वड़का अगर तोर पसंद के लायक मिल जाही त ते मैरिज कर लेबे ना? सच में? अउ तोर माँ बाबू मन राजी हे का? ऐसे का? अउ होय बर ना मोरो शादी बर बिहाव नहीं होय। मान लो अगर कोई रिश्ता कोई जम जाही त समझ गे होबे पगली। सच का? ऐसे का? आज जो भी बात हे फरी फरी ओकर से बातें करके रहूं। ए सुन ना, सुन ना पगली, एक चीज बोलत हूँ, नाराज होबे का? नाराज होबे का? एक चीज बोलत हूँ त। सुन ना पगली, मैं तोर से बहुत मया करत हूँ पगली। हाँ, माँ कसम दिल खोल के कहत हूँ, इतना भरपूर मया करत हूँ। अउ तैं मया करथस कि नहीं करस बता ना। मया करथस? त सुन ना पगली, तोला पसंद हे, मैं तोला पसंद हूँ, त चल ना भगवा के चल देथन। नहीं ढोलढोल, भाग के नहीं जा सकूँ, काबर कि ना, हाँ। ते मोर घर में आबे, बारात लेके आबे, अउ मस्त मैं अपन घर वाले मन ला मना लूँ, अउ तहूँ मना लेना, है। अउ धोखा त नहीं देस ना? नहीं दा धोखा, धूमधाम से शादी करबो। चेहरा ले ढंग करना, अउ सुन ना पगली, हाँ। ते जेन जो जो कहिबे ना, तो तो सामान ला मैं धर के लाहूं। काय काय, सच्ची? काय काय ते पहिनबे ओढ़बे ते बता ना, मन इच्छा से बता ना रे मोर डार्लिंग। सुन ना, हाँ? मोला ना अभी ना शरम आथे, मैं तोला फोन में बता दूं, हाँ? ऐसे का? हाँ। लेकिन घर में बिल्कुल फोन लगाबे, अगर माँ बाप मान जाही ना, हाँ। तो बिल्कुल चट मंगनी पट बिहाव मस्त में है। हाँ। बाजा गाजा के साथ में धूम धड़ाका डीजे फीजे लगाऊं, है ना? हाँ। तो फोन करे बर मत भूलबे, आय? ओखर लिए तो चिंता मत अरे करो। चेहरा लिती करना पगली, आमने सामने बात करना। हमन तो मियाँ बीबी होथन ते अतिक शरमाथस काबर? त मैं ना मस्त बाजा गाजा के साथ में बारात लेके आहूँ, आय? ठीक है ना? बाय। चल यार, अब जानू से बहुत दिन हो गए बातचीत नहीं करे हों, आज बातें चीत कर लेथों। हेलो। हेलो। I love you जानू। I love you too. ये सुन ना जानू। हाँ। फोन एकर कारण लगाए रहे हों मैं, हाँ। हाँ। ये शादी के जो कार्ड है ना, हाँ। ओला 2 रुपये वाले छपवाऊं या 1 रुपये वाले के? 50 वाला छपवा ना। हाँ, ओकरे बर लगाए रहे हों, नाराज तो नहीं होत हो कि ना? ऐसे का? अब हो गए ना, घर तरफ रेडी हो गए ना? घर तरफ तो सब कोई पक्का हवय। अब सुन ना पगली, हाँ? मैं डीजे लेके आहूँ बारात में, हाँ। त तुहर गांव में कोई झगड़ा लड़ाई हो हुड़दंग तो नहीं होय ना? अरे, ओखर लिए मैं हूँ ना, तै काबर टेंशन लेथस? ऐसे का? हाँ। डीजे लेके आत हों, जाने माने डीजे, 1 लाख में डीजे करत हूँ। ऐसे? अउ फुल एकदम परघाही। हाँ, ठीक। गाजा बाजा के साथ में। ठीक। अउ देख लेबे भाई, तुंहर गांव के लड़का मन ला ना हो हुड़दंग, मोला डर लगथे, काबर कि जतना बराती मन हा, कोई थोड़े जानथस, कोई पिए खाए रहिथे, नाचे के धुन में वो। हाँ जी, हाँ। ठीक है ना? हाँ। तो मैं चल, ठीक है, मैं फिर आत हूँ फिर बरात लेके। हाँ, ठीक। बाय। बाय। I love you जानू। I love you too. Okay, okay, चल रे दादा। चल रे भैया, कार्ड छपवाए बर जाहूँ। अरे, जय राम सूर्या भाई। भैया, भैया, भैया। एकन हेल्प करना यार। कैसे भैया? कोई चल न एकन चकरभाटा जातेन। चकरभाटा का वो का है, कार्ड छपवाहूँ कहिके। का चीज के कार्ड? Ration card? शादी के बे। काकर शादी के बे? वो दिन टूरी नहीं देखे रहे हों का? दो तीरा। और टांका फिट कर डाले। बातचीत वगैरह सब फाइनल हो गए। अब बरात जाना है अउ तहूँ जाबे बरात। हाँ, एकर कार्ड वार्ड वो बात करे हों ना फोन में मोर जानू से, हाँ। तो 1-2 रुपया वाले मत किथे यार, हाँ। 50 रुपया वाले एक कार्ड किथे। हाँ, तो चल एकन ऑर्डर दे के आ जाबो, है ना? 50 वाला। हाँ। ए, सुन ना जी, मैं थोड़ा पारा बस्ती डहान ले घूम फिर के आत हूँ। अभी तो साले काम धाम के कोई ठिकाना नहीं है, है नी? तो पारा बस्ती डहान ले एकन पेपर ऊपर पढ़ के आत हूँ, पान गुटखा खा के, अउ घर में कहीं सामान, आलू, मिर्ची, टमाटर, बंगाला, कुछ सबो चीज हवे ना? अउ सुन ना, आज मोला इच्छा लगत हे यार, आज साले नॉनवेज खाए के बहुत इच्छा लगत हे, तो आधा किलो मुर्गा उर्गा ला लेतेंव कि कहत रहेंव, लाहूँ मुर्गा जी। अरे तो डौकी डौका दोनों झन खाबो, खा पी के मस्त आराम करबो। त ला लेंव का? ला लेंव ना? हाँ, ले चल मैं जात हँव। हाँ। अरे पैसा तो, ए जी सुन तो। अरे बाजार जात हूँ, बाजार चल दूँ, ओ डहन ले कुकरी मुर्गी लाहूँ, अउ पैसा कौड़ी तो कोई पैसा नहीं यार, पैसा दे दे ना मोला। साले हर चीज में, साले। अरे मैं मर गया भगवान, थूकासी लगे थे, थूक ले, कहीं पहुंच खाथस का रे? त ढंग से बोल ना रे। अरे कहाँ रखे कहिथँव गा, कहाँ रखे यार? अरे अलमारी कर हवे, दे ना पैसा ला, अलमारी कर हे दे तो। 200 रुपये देबे ना, साले हर चीज पर साले हूँ हूँ, अउ फोन में साले चाटी चाटी बात करे साले। हैं? बस 200 दे दे, मैं लात हँव। हाँ। जय राम गा राजा भाई। जय राम ढोल ढोल। अच्छा, ये तुम्हरे घर का नया बनात हे? हाँ यार, आज लेबर मन साले मन आए नहीं, तइसे लगत हे यार। ऐसे का? सुन ना। हाँ। तो भौजी लाय रे। हाँ, त यार। आ गे। वाह, तब पगला, बहुत कतिक दिन हो गए यार, तोला पता नहीं है यार। सुन ना त, मैं, अरे बरात नहीं जा पाएँव, अरे घरे बनवाए चक्कर में। अब कार्ड तो बांटे रहे हों भाई, घरों घर, घरों घर जा नहीं सके हों। अब तोला ध्यान होही, मैं आहिच बरात के कहत रहे हों। बैठ ना त, सुन ना। हाँ, हाँ। अरे कार्ड में देखे हों भौजी इतना अच्छा हवय, तो सामने में देखे में तो देवी कस दिखत होही, एकदम सीता कस। माँ कसम, एक गांव में ना, अतिक झन दोस्त यार हन, मोर यहाँ जो में बाई है जी, हाँ। ओकर असन ना ते गांव भर में नहीं, खोजबे नहीं, हाँ। ते माँ कसम आसपास के 10 कोस के एरिया में तक नहीं मिली। ऐसे? इतना स्मार्ट, इतना सुंदर है सिर्फ ना, ओकर चेहरा ल कोई भी देखथे नहीं, हाँ। तो ऐसे पलट के देखथे ढोल ढोल के डौकी, है यार, हाँ यार, एकदम इतना स्मार्ट है कि ते मोर जगह जगह सब दोस्त यार मन बड़ाई करथे यार। हाँ। एक आध दिन तो चाय वाय पिए हाँ तोर घर, मस्त भौजी से बात भी करे मिल जाही बहाने। त ले चल, ठीक है, बन जाही त। मैं तो जानत रहेंव यार, का पता है? हाँ। ढोल ढोल अगर जेन डौकी ल छांटही, वो एकदम परफेक्टे छांटही। अरे बड़ा मुश्किल से मिलिस रे भैया, ले दे के आगे पीछे, आगे पीछे ना, हाँ। करीब 2-4 महीना नहीं, हाँ। ओकर आगे पीछे जहाँ जाए वहाँ जाओं नहीं, ले दे गिर में ओकर गाँव के ना लड़का मन जब देखे नहीं लड़की ला सब धक्का मुक्की, पर का धक्का मुक्की, साले मोर से बिहाव कर लेतिस, मोर से बिहाव कर। अब मोला देखिस ना, मैं नजर गड़ा देंव यार, तान वो भी नजर गड़ा दिस। तो एक चीज बता यार, हाँ। वो इतने खूबसूरत है, खैर फोटो में तो लगबे करथे, हाँ। लेकिन तोर से सेट कैसे हो गया यार? अरे दिल लगे गधी से परी का चीज। हाँ, ऐसा भी आजकल कलयुग के लड़की मन के कोई भरोसा नहीं। सुन ना त, मैं ये कहत हँव, हाँ। कतेक खर्चा हो शादी में यार? तभो ले लगभग 2.5-3 लाख तो लग ही गे। दादा रे, 2.5-3 लाख? हाँ, करेंव खर्चा ला। वो का बफे रहिस, तइसना वाले रहिस का? हाँ, बफे आइटम यार। हाँ। 1 लाख रुपया तो पूरा खवई पियई में गे। हाँ। अरे महूँ ह यार, एदे साल देखे उखे जाहूँ कहत रहेंव शादी बर। हाँ। त तोर सारी वारी नहीं का एकाध झन? सारी वारी नहीं यार, एक अकेला एकलौती हे। हाँ। चल ठीक हे, अंते देख लूँ मैं, हाँ। हाँ, बाकी हाँ। ठीक ठाक हे ना? अरे माँ कसम, एक आध दिन हो सकथे चाय पिए के बहाना से आबे न यार, मैं देखा दूँ। ठीक हे। तोर भौजी कइसे हे तेला। ओके, डन। माँ कसम, ते देखबे ना ते नहीं, तो घर ले निकले नहीं भाई। हाँ। माँ कसम। अरे, एक नंबर यार। ठीक हे भाई। त एक नंबर गर्व के काम करे हस। अरे, अरे, देखनी हो जाथे जब डौकी डौका जब निकलथन नहीं। माँ कसम, अच्छा अच्छा आदमी मन अइसे पलट के देखथे। काकर बाई यार, का स्पेशल चीज पाए हे यार, ये अतना बड़े तारीफ करत हे। ठीक हे यार, चल चली तब दुकान उकान डहा कुछ खाबो खाबो। चल ना। चल ना। ले चल, खाली पीली काज करबो। अरे काकर फोन हे यार? काकर फोन हे? अरे सीमेंट मंगाए हों कतिक ढोल ढोल 50 बोरी। अच्छा। अरे गाड़ी आगे लगत हे, रुक जा। एक काम कर ना। हाँ। ले तैं निकल भाई, मैं गिरवा देथों सीमेंट। लेकिन आबे भाई एक आध दिन चाय पिए के बहाना से। हाँ। ते आई जाबे ना। हाँ। ले मैं निकलत भाई। हेलो। हाँ, हाँ। अरे जयराम सूर्या भाई। भैया, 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 कहाँ भैया? भाई के यार घूमत हों यार, अभी तो ड्यूटी पानी में ठिकाना नहीं हे, काम धाम में, तो पारा बस्ती डाले घूम फिर के आव। तोर का हाल चाल हे यार? बढ़िया भैया, परेशान हों, 3 दिन होगे मैं, हाँ। अब काम बुता नहीं चलत हे, धंधा पानी खोलना कहत हों खुद के। तो खोले तो बहुत बढ़िया बात हे, धंधा पानी। पैसा नहीं हे त ले लेते कि थोड़ा लोन वोन मिल जातिस त। लोन वोन लेते तो का बिजनेस उजनेस करबे? हाँ, बिजनेस लोन ले लेते कि था। तो वो तो बहुत बढ़िया खुशी की बात हे यार। हाँ। ले ना तो, ले ना, ले ले लोन तो। ले ला। ले ले, ले ले, ले ले। हाँ। बिजनेस पानी कर दे। ठीक हे ना, वही कहत हे। हाँ। ले लेथों, ठीक हे। सुन ना, हाँ ये भैया। लोन के बात करत हस ना, हाँ। तो लोन मैं देवा दूँ, लेकिन देवा देबे भैया। लेकिन का बिजनेस करबे, एला ते बता ने यार। हे भैया, नहीं बता, कहूँ वही बिजनेस ला तैं खोल देबे ता तो। नहीं, नहीं, नहीं यार, देख यार, दोस्ती यारी में ना ये काम नहीं करूँ भाई। देवाबे ते। हाँ, मोर जवाबदारी हे यार। हाँ। हाँ, काय, लेकिन बिजनेस काय खोलबे? कुकरी बेच। कुकरी यार, हाँ। तो वो तो मैं देवा दूँ यार। हाँ, हाँ, वही काटे पीटे ला आथे, बाकी अइसे दुनियादारी हिसाब ले तो काली जुवार मिलबे तो मैं देवा दूँ लोन। हाँ ना भैया। ठीक हे भाई। बन जाए। अब ये तो मोरो काम धंधा नहीं चलत उलत हे, अब मैं तो कंपनी में लगे हों। पता हे भैया। सुन भैया, हाँ। एक चीज माने परही। का चीज? तोर बारात में ना, हाँ। अतना नाचे कूदिन, अतना एंजॉय करिन ना भैया, गांव कोई टूरा मन के मोसरा नहीं करिन, ततना तोर में करे। डीजे कइसे रहिस हे? डीजे तो, डीजे अरे, पूरा 50,000 देव, देव, 2 घंटा में ना, हाँ। देखनी होगे गाँव वाले देखनी होगे, दिल खुश होगे भैया। सब, वाह, रास्ता नहीं गई, ये मन मटके भैया, ऐसे ऐसे करे। मोला अलकरहा लगे यार, मैं घोड़ी में बैठे रहूँ, माँ कसम। रेंगत रहते मन ऐसे ऐसे करे। हाँ। बाजा धुन एक नंबर यार। खाना पीना में कोई कमी नहीं भैया, मैं दबा खाया, झिल्ली में भर के घर बल्ला। ऐसे का? तोला भी बता दे। ऐसे का? हाँ भैया। लेकिन लगिस ना, मजा आ गया। चल भाई, चल। ले तो कल कागजात ला धर के मिलबे ते हैं। हाँ ना, हाँ। ठीक हे भाई? हाँ, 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 हाँ। ले चल, ठीक, हाँ। खासा घलो चोर गे। अरे, सबूत का रहे वो बहू। देखा तो हम घर दुआर के सफाई, अरे, घर सब साफ कर डारे। वाह रे बहू, मोर बहुत इज्जत रख दिस ओ, मोर बेटा बढ़िया डौकी लाइस ओ, मोला कुछु भार नहीं परत हे। बड़का घमेला में पानी भरा गे हे, ये डब्बा मन में समय के पानी भरा गे। वाह रे भाई, अंगना दुआर का भार भरा गे हे। ओ, बढ़िया बहू पाएंव दादा मैं। अब देख तो बिहाना ले उठ के बूता, बेचारी ह बूता ला करत हे, का खाए हे का नहीं खाए हे, नाश्ता पानी जोंग देथव कुछु कहीं खा ले बेटी, ऐसे कहिके जात तो हूँ। वो बूते में भुलाए हे छोकरी दाई। ए दाई, भूत, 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 घर में भूत आ गे। अरे, अरे, का होगे दाई, का होगे वो? का होगे? का होगे? घर में भूत हे, भूत। अरे, भूत हे? भूत हे। ये दादा। कति बार भूत हे दाई? हाँ बेटा। घर में बिरंधनी घर में बैठे हे बेटा। अरे। ओ करिया करिया बड़का बड़का दांत। अते बड़ आँखी। ये दादा। हाँ। ओ ना रे बेटा। आय? अइसने साड़ी तो ओहू पहिरे रहिस रे। आय? अइसने साड़ी। इसने साड़ी पहिरे रहिस हे? हाँ। नहीं, ये तो तोर बहू ही दाई। अइसने रहिस हे बेटा। आय? अइसने रहिस हे। रहिस हे। त कैसे गोठियाथस दाई, समा कैसे रही? अरे हाथ ला ऐसे पल्ला खोल के गोठिया ना, वो बता ले लो। बेटा, हमार ना दाई के उमर हो गे हवय, आनी बानी कुछ चीज ला देख डरिस होही अब। नहीं, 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 मोर आँखी नहीं पतरा हे, मैं देखे हँव, अइसने साड़ी पहिरे। अरे। अब बैठे रह बेटा, झूठ नहीं बोला बेटा। आय। मैं एकरे मोर आँखी नहीं पतरा हे रे। आय। मैं देखे हँव भर भर। तहीं थोड़े बैठे रहे बेटा रसोई घर में। नहीं, वो भी बता दे ना, बोल ना। अरे, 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 अच्छा, ये बता, रह, रह, रह। हाँ? मोला धोखा होइस होही। हाँ, हाँ। सियानी आँखी में, हाँ। अंधियार में, त देखा बेटी, तोर दांत ला। देखा ना, देखा ना, देखा। देखा ना तो, तोर दांत देखा, देखा ना, देखा ना। ये दादा। का लाए रे, का डौकी लाए रे, गड़बड़े मर गे दादा। तभे नहीं दिखात रहे हो।